हाँ। और दे ऊपरे वाला के। ऊपरे वाला है होता है एखन के। का जानी है कि ना खे। गरु चरा ओ मतियस बाबा गरु चरा जा रहा है तो बतला के गाय बटे जा होते ना खे गई के। हाँ हाँ। हाँ, ई कौन गांव के दा? ए यहाँ के कुजाम नवा टोली है। कुजाम, माने कुजाम कर टोला आके नवा टोली। तो अच्छा अच्छा अच्छा, यहाँ कौन कौन हमन कर आदिवासी मन रहे ना? आदिवासी मान? हाँ। हम के आदिवासी मान तो का धर्म वाला का होते? नहीं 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 नहीं, कौन कौन जात कर आदिवासी मन रहे ना यहाँ? यहाँ खाली असुरे फिर है। असुर, हाँ, तो आदिवासी है कहीं मन ने आदिवासी में आविला हमिन। हाँ हाँ। हाँ। तो उखे पूछे लगी, यहाँ असुर खाली हैं? हाँ, खाली असुर। हाँ, तो मैंने पूरे घर असुरे मन कर है। खाली असुरे। अच्छा, कई गो घर होते ई जगह? लगभग माने टोटल माने 25 या 30। 25-30 घर ने? हाँ। पूरा असुरे हैं? असुरे हैं। अच्छा, 25-30 घर असुर में एको गो नौकरी करे वाला मन है कि नहीं बुआ? नौकरी करे वाला तो हाँ, नौकरी करे वाला ना खाई। एको गो ना खाए? ना खाए। अच्छा, पढ़ल लिखल गांव घर में ये अथी है के मैं कोला। अच्छा। ये पढ़ल लिखल? पढ़ल लिखल हैं, लेकिन ज़्यादा ना खाएं। कितना कितना लगभग, मैट्रिक, 10वां, आई ए, बी ए हैं? आई ए, बी ए ना खाएं, मैट्रिक तक। मैट्रिक तक हाँ। हैं? मोरे तो बेटा एगो मैट्रिक तक है। अच्छा अच्छा। तो एखन कहाँ रहेला? हुआ वो घरे रहेला। का करेला बाबा? वो घरे रहेला, माने गाड़ी माल लोड करेला। ओ माने मैट्रिक करके छोड़ दिला? हाँ, मैट्रिक करके। आगे पढ़ाई नहीं करत है? हाँ, नहीं करत है। कितना दिन होलक छोड़ल ओकर? छोड़ल माने हाँ। 2 साल हो गेल। 2 साल हो गेला? तो के बाबा कुछ काम सिखाए के है। अच्छा। हाँ। कुछ काम सिखाए के है। अब घरे रह के का करे फिर? हैं? तो ई मतिया ससुर यहीं कर के? हाँ, यहीं के रखे। अजीत ससुर यहीं कर के ने? हाँ। हाँ, तोर का नाम होलक बाबा? मोर? हाँ। बिरसू असुर। बिरसू असुर ने? हाँ। अच्छा, बिरसू असुर। तो कय गो बाबू बेटा मन है? हमार? हाँ। ढेरे हैं। तो बड़का कर, बड़का का करेला? बड़का वो कमात है माइंस में। माइंस में? हाँ। तो रोज वहाँ काम मिलेला कि? हाँ। तो हाजिरी देवे ना कि महीना देवे ना? नहीं, हाजिरी देवे ना। कै रुपया देवे ना दिन भर के? दिन भर के रहे 600 कुछ रुपया। 600, माने कै घंटा काम करवाना, 8 घंटा कि 10 घंटा? 8 घंटा। 8 घंटा के 600-700 रुपया ने? हम्म। तो वहाँ रोज दिन काम मिलेला? हाँ, रोज तो दिन। पूरा गांव कर आदमी जाए ना काम ले कि जे जे हाँ। जाए उहे मन खाली जाए ना? नहीं, पूरा गांव कर जाए ना। पूरा गांव कर जाए ना। और इकर अलावे बाबा हम जाने चाहबी, गांव में और का का सुविधा मिललक? जैसे माइन से एखन बिड़ला के चलत है ने? हाँ। तो बिड़ला बटले का का मिललक? बिड़ला बटे तो माने बिड़ला बटले कोई सुविधा गांव में मिल है कि नहीं, बिड़ला कंपनी नहीं से? समरा मिल है कुछ सुविधा कोनो नहीं? सुविधा। अच्छा, गांव में ग्राम सभा होवेला कि नहीं? जैसे नया कंपनी के नया कहीं लीज लेवे ना तो गांव ग्राम सभा होवेला? हाँ, होएला। तो ग्राम सभा कर कितना हिस्सा है के बताए ना? नहीं बताए ना? 20 से 30% हिस्सा है बाबा। अच्छा। माने जितना कर उ कमाई होवी, ओकर कमाई के 20 से 30% हिस्सा गांव में खर्चा करना है। हाँ हाँ ये बात के तो नहीं बता भाई। नहीं तो बताए। ये सब बात के हम कैसे जानब, अपना अधिकार के कैसे लेब? हाँ। हाँ, एकरे ले हमें जागरूक करे लायक है दा। अच्छा। का नाम होलक तो दादा? समरासुर। सोमरासुर ने, सोमरासुर। तो पूरा ई टोला असुरे कर है ने? हाँ, खाली असुरे। हाँ, असुरे कर टोला है। तो तनिकुन हमन के छुआ मन के पढ़ाई लिखाई के होशियार बनाए के दा। हाँ, जब तक होशियार नहीं होबे, आँख नहीं खुली, तब तक हम हक के नहीं लेवे सकब। हाँ, नहीं ले। काले कि जितना माइनिंग है, जितना कंपनी माइनिंग चला लायक है, उस जगह के ग्राम सभा के द्वारा पहला अधिकार है हमर ग्राम सभा। हमर बिना आदेश के कोई कंपनी नहीं खोद सकेला। नहीं कर सकते। हाँ। हाँ। 70% ग्राम सभा की भागीदारी जरूरत होवेला और ओकर कमाई कर जो है 20 से 30% हिस्सा ग्राम सभा में देवे के है। लेकिन एखन तक जैसे तो इन बता था, कुछ नहीं मिले है। नहीं मिले। तो भाई, वो तो भाई पैसा हम इनके ये सोना के निकाल के लेगत है। हाँ। और हम इन ले कुछ सुविधा नहीं। हम जैसा नहीं का रोड हम देख ली, घर दुरा के देख करके हमके नहीं लागेला कि हम इन मतलब इतना बड़ा खदान में रह के अरबों खरबों के संपत्ति हम इनके जमीन के नीचे है, लेकिन हम इनके पावर जो है 1 रुपया कर नखे। नखे। तो इके कैसे जगाब हमिन, कैसे लेवब हमिन? हाँ, इकर खातिर तो लड़ाई लड़े के पड़ी बाबा। हाँ। हैं। हाँ। तो लड़ाई लड़े के लिए तनिकुन ज्ञान कर जरूरत होएला। हाँ। जब तक नहीं पढ़बे लिखबे तब तक लड़े नहीं सकबे। आज हम तनिकुना पढ़ली लिखली तो हम लड़े लागी। हाँ, जहाँ जहाँ आदिवासी के साथ शोषण होएला, अत्याचार होएला, वहाँ हम जाइला लड़े के लिए। हाँ, आसाम हो गेलक, भूटान हो गेलक, बंगाल हो गेलक, पश्चिम बंगाल, इन्हें उड़ीसा, छत्तीसगढ़, माने जहाँ जहाँ हम इनकर आदिवासी रहे लायक हैं, जहाँ भी उनकर साथे में कुछ दिक्कत होएला, परेशानी होएला, हाँ, जमीनी स्तर में जो लड़ाई है, हक अधिकार कर बात है, वहाँ पर हम आवाज़ उठाए कर प्रयास करेला। तो आज हम के पूरे पूरे आदिवासी के जगह लगी, हम 800 प्रकार के हुईला पूरे भारत में। आदिवासी मनकर 800 संख्या है, 800 प्रकार के जाति, जैसे असुर होलक, बिरजिया होलक, कोरवा होलक, महली होलक, लोहरा होलक, उरांव, खेरवार, हैं, सब आदिवासी में आवे ना, मुंडा हो, संथाल, हैं, फिर गोड़, उन्हें भील, मीना, सब आदिवासी में है। हम यहाँ 32 33 प्रकार 34 प्रकार के आविला झारखंड में, हैं। तो सब मिल के जब तक नहीं लड़ब तब तक हम अधिकार के नहीं ले सकीला। से हमें एक एक आदमी के जोड़े कर, एक गांव कर जोड़े कर प्रयास करे लागी। एकर बाद हमें वोट में जीतब चाहे हारब दादा, गांव में जरूर लावब हमें। अच्छा। है ना, गांव के सुसंगठित करे के ले, गांव के जागरूक करे ले हमें आवब, है ना। हमिन कर दादा लड़े लागे एखन चुनाव जगन्नाथ उरांव, है ना, ये हमिन संगठन बटसी के लड़ुआती हैं। वीर बुद्ध भगत सेना हमिन संगठन बनाही, उस संगठन बटले के चुनाव लड़ुआ थी, जो हमिन पूरा क्षेत्र में आदिवासी के घूम घूम के अधिकार खातिर जागरूक करे लागी। ग्राम सभा कर का शक्ति है, ग्राम सभा कैसे चलेला, ग्राम सभा में कौन कौन सा पद होवेला, ग्राम सभा के अधिकार में का का आवेला, एके जगवाए लागी एखन गांव गांव में घूम घूम के हमें। हाँ, तो उहे बटसी के लड़वाए लागी। ई दरोगा रहे जगन्नाथ राव, तेलगांव घर है कर। अच्छा। गुमला तेलगांव। अच्छा। 100 जोड़ा कर शादी 4 साल पहले से करवात हैं, 400 कर बेटी दामाद हैं, हम इनके एगो दूगो रहे ना, 400 एकर बेटी दामाद हैं, 400 के शादी करवाए चुके, इन साल होगी तो 500 हो जी। हाँ, अपन घर में करवाएला। हाँ। जो असहाय जैसे नहीं कर सकते हैं शादी ब्याह, वैसन आदमी के, वो भी बिना पैसा कर, केकरो से 1 रुपया लेना नहीं देना नहीं, वो जितना खर्चा होला अपन जो बेटा हर दरोगा है, दामाद भी दरोगा है, सब मिलजुल के करे ना, और पूरा गाँव कर सहयोग देवे ना। हाँ, तो इकर ले कुछ कमी नहीं है, लेकिन इकर जज्बा का है कि समाज सेवा करना। समाज सेवा करे ले उठे हम इन टिकट के लिए प्रयास कर रही, झारखंड मुक्ति मोर्चा हेमंत सोरेन से टिकट लेवे जा रही, और टिकट लेवे कर भी कंफर्म हो जा रहे, लेकिन लास्ट में फिर चमरा लिंडा के मिल गया। हाँ। जो कि 15 साल से विधायक है। हाँ, एक बता तो दादा, 1 साल में 5 करोड़ आवेला विधायक जगह खर्चा करे ले, एक एक गाँव कर जो मूलभूत सुविधा के पूरा करे के ले, 5 साल में 25 करोड़, हैं, 15 साल रहलक 75 करोड़। तो भाई आज हम सवाल पूछब कि नहीं कर से। हाँ। कि 75 करोड़ दादा तो कहाँ खर्चा कर ले, वो तो हर गांव कर हिस्सा है ना, 75 करोड़ में कहाँ खर्चा कर ले, ओके हिसाब दे। वोट लेवे खाली आवेला तोर चेहरा के, अच्छा तोहरे देखा कभी भेटा है चमरा लिंडा से? नहीं, खाली नाम से अबे नहीं के आवास में भेटा रहो, हमिन जा रही आवास में 2-3 बार नहीं भेटा लख हमिन से, है ना। उकर साथे हम कई बार मंच में प्रोग्राम कर रही, हाँ, हमिनो ओकरे काम करत रही, ओकरे साथे साथे बड़ा बड़ा मंच में प्रोग्राम में शामिल हुई ही, लेकिन आज के डेट में वो नज़रअंदाज करे लगी। तो भाई कितना दिन समाज तोर पीछे पीछे बोका थोड़े है, समाज है जाई गेलक, है ना। आज सुतल नखी हमिन। हाँ। जाई गेले ही, जागली तो अपन लड़ाई के तो अपन से लड़ सकीला, हैं। तो अपन हक अपन अधिकार के लड़े के लिए दादा मन बाबा मन हमिन के तैयार होए के पड़ी, है ना। ओकर खातिर हमिन जागरूकता चलाए लागी और हमिन एक दूसरे से जुड़े लागी। आज एक दूसरे से नहीं जुड़ब तो कैसे जानब हमिन, हाँ। है ना, केकर का हाल है, चूँकि सब हमिन आदिवासी है की हमने कर पूर्वज मन रहे भाई सासुर, हाँ। हैं, रावण राक्षस सब बोलल गए हमिन को परिवार के, हैं, ओकर वंशज है कि हमिन उमन से कोई लड़े नहीं सकत रहे, और आज हमिन के जमीन में दबा देवत है। तो कमजोरी हमिन कर है कि नहीं? आज हमिन संगठित न की, उस समय संगठित रहे से ले कोई नहीं लड़ा हरा सकत रहे, है ना। तो आज उके हमिन के कैसे फिर से उस शक्ति के बहाल करना है, ओकर ले सबके हमिन के मिले के पड़ी, सबकर हाथ कर अगर ताकत मिली तो सब बलवान हो हमनो, हाँ, और उ लड़ाई के हमनो लड़ सकीला। तो यह सब बात है, इकरे ले हमिन गांव गांव में घूम करके इस तरह के ओने हम चल जा रहे एकदम नीचे तेंदार रोड में। अच्छा। इतना रोड खराब कोने जा ही नहीं सकली, तले गढ़ा को जाम नहीं घुसली, फिर खराब हुई रोड कही के आधा दूर से घुसली, खराब है। तले एने फिर एने घुसली दे ई कौन पाट है, भाटी पाट, भाटी पाट, हाँ, चोटांग, अच्छा, कोयनार पाट, ओने घुसली, माने गांव गांव में हमें घुस के गांव कर हुलिया लेवे लागी। हाँ, कि भाई कैसे हम इनकर आदमी मन रहे ना, कैसे हम इनकर आदिवासी मन इतना कष्ट में जिए लायक हैं ना। इधर खेती बाड़ी करे कर कोई संसाधन है ना, बिजली पानी कर कोई संसाधन है ना? उसके बावजूद भी यहाँ पर जीवन यापन करे लायक है आदमी। अच्छा दादा, जाने चाह हम का का खेती होवे ला इने? इने तो आलुआ। अलुआ, माने ये खाए वाला अनाज में धान मन होवेला? धान। धान। धान फुलका निकले ली। अच्छा, धान होवेला और गोंदली, मड़ुआ ई मन? हाँ, गोंदली, मड़ुआ। ज्यादा ज्यादा मात्रा में का कर खेती है? ने ज्यादा मात्रा में तो बस तो गोंदली के तो के खाए ले की खाए ले नहीं यूज होवेला? हाँ, खाए ली यूज। तो आज भी हम इन मड़ुआ गोंदली खाए के रहा थी। हैं? हाँ। जो हम इनकर आदि परिया कर पुरखा मन शुरू कर हैं, हैं? आदि परिया कर पुरखा मन शुरू कर हैं, आज तक हम इन ओहे खाते ही। तो आज के समय में हम इनकर बदलाव चाहिए कि नहीं? तो हम एक बात और ज़्यादा रिक्वेस्ट करा बाबा मन, छुआ मन के होशियार बनाए के। छुए। हम इनके पेट भरी चाहे नहीं, उके पढ़ाना लिखाना है, होशियार बनाना है, उके नज़र खोलना है। काले कि आज तक हम इनके नज़र नहीं खुले से हम नहीं जानत थी, है ना? तो जब तक पढ़ाई लिखाई नहीं करबे, छुआ मन अपन होशियार नहीं होबे, तब तक अपन अधिकार के नहीं जाने सकबे। आज हम इन भारत कर जितना संविधान है नी, एक एक चैप्टर के पढ़ ही है ना, व्यवस्था कैसे चलेला, देश कैसे चलेला, दुनिया कैसे चलेला, कि हम इन पढ़ ही आज से हम आज जाना थी चीज़ के से इतना बात बोले सका थी। और नहीं तो फिर हमने ये बात के बोले सकली नहीं, बोले सकली। नहीं। कहाँ ग्राम सभा कर अधिकार है, कहाँ सरकार कर अधिकार है, कहाँ का कार्य योजना देना है, ये तमाम चीज़ के लेकर के हम गांव गांव में एक जागरूकता अभियान चलाए लगी, ताकि हम इनकर आदमी किसी माध्यम से तो एकजुट होब। और एकजुट हो तब हम इनके लड़ाई में लड़े के लिए ताकत मिली। अगर तोहरे ही जगह लड़ा था तो इस जगह तोहरे के दबा के लेकर एगो आदमी आ जाए। का एगो आदमी है। लेकिन पूरे झारखंड का आदमी आके लड़बे तो कितना के दबाबे? कितना के दबाव। है ना? यहाँ छत्तीसगढ़ में हमें लड़ी जसपुर में, हाँ, वहाँ भी इसलिए लड़ा रहे, 200 गाड़ी लेके गेली हमीन। यह हम पूरा टीम, ये दादा भी रहे साथ में, 200 गाड़ी कर काफिला जब घुसलक नहीं जसपुर, वहाँ जसपुर हिले लगलक। झारखंड कर इतना इतना आदमी आवत है लड़ाई लड़े के लिए, साथ देवे के लिए। तो भाई, आज यहाँ कर लड़ाई है, पूरा रांची, लोहरदगा, गुमला, लातेहार, पलामू बट से आदमी आवे तो ताकत मिली कि नहीं मिली? मिली। मिली। जरूर तो। और ई एरिया के हम इनके फील्ड फायरिंग के नाम से, नेतरहाट फील्ड फायरिंग के नाम से विस्थापित भी करे वाला है। ये आज कर नहीं, 1935 कर ली झके। हाँ। 1935। 1993 से हम इन लड़ाई लड़े लगी जन संघर्ष समिति बनाए के। हाँ, तोहरे के पता है। हाँ। 245 गांव, हाँ, 245 गांव प्रभावित क्षेत्र है। तो इतना इतना गांव कर आबादी, इतना आबादी, इतना जनसंख्या कहाँ जाई? कहाँ जाई? हैं? ये जो हम इन जितना सुख चैन से तो नहीं रहा थे, लेकिन इकरो से बदहाल स्थिति मिली का गारंटी और है? बेकार जगह में और बेकार जगह मिली। कम से कम खुश तो ही अपन घर में चाहे कोनो खाती। हाँ, शांति से तो रहे लागी। हाँ, शांति से तो रही। हाँ, अगर इतना जमीन के ले लेवी फील्ड फायरिंग के नाम पर, तो हम इनके कहाँ भेजबे, का करबे, कोई गारंटी कोनो नहीं। गारंटी। अभी शुरू हो गया दादा, forest tiger reserve forest area के नाम से हम इनकर लातेहार जिला में कुछ गांव को उठाए दिलें। लाटू, कोजरोम और जयगीर, तीन गो गांव को उठाए के पोल पोल भेज दिलें पलामू। पलामू। अब वहाँ उनकर का सुविधा है, नहीं है? हाँ, कितना साल से वहाँ रहत रहे, उठाए के जंगल से जानवर पाले के कह के आदमी के भेजत है। आदमी। माने आदमी से बड़का जानवर हो गया हैं। जानवर पालना है वो जगह, आदमी के हटात हैं। हैं, वो जानवर एक बहाना है। एगो बहाना। वहाँ तो भाई कब्जा करना है जमीन, मेन मकसद है जमीन कब्जा करना। और आदिवासी कर आज जल, जंगल, जमीन, जैसे मछली के तालाब से निकला देवे तो अपने मर जाएला, अपने। आदिवासी कर भी वही लक्षण है। आज आदिवासी के जमीन खत्म हो जाए तो हम इनकर जिए कर कोई सुविधा नहीं। कोनो उपाय नहीं। हम इन ना रोजगार करे जानीला, ना धंधा करे जानीला, ना हम इनके कोई व्यवसाय है वैसा, हाँ, बनियागिरी कर सकीला। हम इनकर मूल जड़ है जमीन। जमीन। जमीन से जो पैदा होवेला उकरे खाए के हम जिया थी। ओकरे खाए। ओकरे खाए के हम रहा थी। हैं, और इकर अलावा हम इनके कोई संसाधन नहीं है। और जमीने के ले लेबै तो भाई मरब नहीं तो का हो? मरिए नहीं जाओ। हैं? हाँ। तो वो दिन आवे वाला है। ओकर लड़े के लिए हम इनके आवे वाला छुआ मन के पीढ़ी के बनाना है, बचाना है और उमन के जागरूक करना है, तब हम इन लड़ाई के जीते सकब। नहीं तो फिर हमने एक एक लड़ते रह तो एक एक ऐसने रह जाब। हाँ। तो दादा के जागरूक करना है गांव घर में। एक टोला पारा में अपन संग जितना अगल बगल कर गांव पड़ोस है, उमन के भी जागरूक करना है, बताना है ना? इकर लड़ाई लड़े खातिर ई दादा के हाथ के हमें मजबूत करे लागी, काले कि समाज से जुड़ल आदमी है के। ई समाज से। हाँ, ई वीर बुद्ध भगत सेना के संरक्षक हक हैं। सेना जो हमें बना ही, जो हमें पूरे राज्य में घूम घूम के काम करे लागी, ये वीर बुद्ध भगत सेना के माध्यम से और ये संरक्षक है कहीं दादा से लेकर पीछे हमार घर पड़ जाला लातेहार मनिका विधानसभा, लेकिन तोरे कर बिशनपुर में घूमे लाएगी। हैं, समाज से जुड़ल ही। हाँ, समाज से। संगठन से जुड़ल ही। हाँ, से ले लड़ा थी। हाँ, तो से ले तोहिन के जागरूक करे आही दादा, सोच समझ के वोट देना है। हाँ, के हमार लड़ाई के लड़ सकेला, के हमार अधिकार के लाइन सकेला, वैसन आदमी के देखना है, चुनना है। हम केकरो बारे में कोई टीका टिप्पणी नहीं करे आही। हम अपना जागरूकता अभियान चलाए लागी। समाज के अगर विश्वास होवी तो हम इनके वोट देवें, नहीं होवी नहीं देवें। नहीं तो। लेकिन भाई, जो हम लड़े लागी, जे जेकर खातिर उके तो बोलब ने हाँ, बोलो। कि भाई, इकर खातिर हम लड़ा थी। जल, जंगल, जमीन की लड़ाई हम लड़ा थी। जमीन स्तर में एक एक गांव कर आदमी के ग्राम सभा करके जागरूक करे लागी। हाँ, तो से ले हम घूमे लागी गांव गांव दादा और इके सर्वे टाइप से करे लागी, कौन गांव में कैसन है, का है। हाँ, तो ठीक है, तब इतने ही। जोहार करीला सबके। जोहार, जोहार। हाँ, ध्यान देवे के है, सोच विचार के चुने के है ने? ठीक।